अयाज़ मां चाहियां थो त हाणे मौलवी खे घुराए तव्हां ॿिन्हिनि जो निकाह करायां जीअं इन निकाह जी ख़बर जलाल ख़ान खे पए त उनजी भेण जो निकाह थी वियो। जलाल खान ऐं हुनजा साथी पाण वधी रहिया आहिनि। अयाज़ ऐं नाहिद हिन जॻह ते महफ़ूज़ न आहिनि, हिनखे कंहिं महफ़ूज़ जॻह ते पहुचायो। अयाज़ ही ठीकु थो चए, दुश्मन ते भरोसो न कबो आहे। जेकॾहिं जलाल खान जी भेण घरां निकितल आहे त जलाल खान बाह वांगुरु ॿरियल हूंदो ऐं मां चाहियां थो त हुन बाह में ॿ मासूम जानियूं ज़ाया न थियनि। इन्ही जे करे मुंहिंजो बि इहो फ़ैसिलो आहे त ही जॻह चेंज कयूं ऐं तव्हांखे काई महफ़ूज़ जॻह ते पहुचायां। जेको हुकुम तव्हांजो। अचो मूंसां गॾु, अचो। सुठो अथई तेने कमीणीअ खे मुंहिंजे हवाले कर, न त अॼु सॼो टोलो मारे बर्बाद कंदुसि, बर्बाद।
छा थियो भाऊ मेरो यो छा थियो आया तूं नाइट के वती त निकरियो ना दा मेरो ना ता तो कौन करे मां चवा तो निकरियो क्यों अदा मेरो असां तोखे न छॾींदासीं तूं असांखे साथ ॾिनो असांजी ज़िंदगी बचाई आहे आज ये जवा तो तीर क्यों निकलो भाऊ जल्दी मेरो जल्दी कर न निकरियो भाऊ मेरो असां तोखे न छॾे वेंदासीं केतिरो जल्दी थी सघे त निकिरी वञ मां हिन खां मोॾियां थो ही बची न सघंदा भाऊ न बची सघंदा असां तोसां गॾु आहियूं न असां मारींदासीं कटजी तोसां तो निकल निकल असांखे तुंहिंजी ज़िंदगी प्यारी आहे भाउ मीरू अरे निकल
अफ़सोस ॾाढी देरि थी वई ना को